हा, बाथरूम, बाथरूम काई छे अब? अब हांगणी पांगणी काई छे? जा बेटा, जा। हा, आय। डोकेती। हा, खरंच जाईस मग हेठ। डोकरी केती ती रे, डोकेती खरंच जाय। हा, खरंच जाईस मग। अबेताणी अखिल भारतीय बंजारा कवि हमार लीलाबाई। हा। वा रे वा। अरे, जायवाळो छेनी नी। जायवाळो छेनी नी। काई करन? वजायवाळो नाय गो, लगीन बस। आणि सूचकेन केरो छु। सूचक कोण छ? सरपंच। बुला ले जाओ इसको। जैसा तेरा आदेश हो वैसे ही हो। वापस बुला लो। हा। महाराज, तू अकबर, जोधा, अभी वापस आ जाइए। हा, हा। अकबर को तो अकबर। अकबर। हाँ, जोधा अकबर। हा। क्या बात। हाँ, जोधा। मुड़ जाइए पीछे। आयो। अरे, सेवा करायचं। वा रे वा। तू मीना पुरत मुतीची का रे? हा। पण वर काही दोष छेनी। हा, वा। आचो छोरा आचो, बेटा। हा। तरी छोरीन गाळी द्यायची नाही, तू टेन्शन मत ला। उनको वाया कोण किदो करन? हा। येंदून केरोचे काही जाणन? हमारी कला। हा। तम डाव पेचेती फसाय छो। हा। तमने सेन मालम छ रामायण? हा। भगवान फसाय काई? कोनी। भगवान को काई म तार घर आऊ छु कर? कोनी। कोनी को? हा। कोनी को भजन वाला छा? हा। हा, ईज वाट देखरी ती। हा। ईज वाट देखी। वा। हा बा। बची। वा। मिरग्या आपली तो आपणी पछाड रे, जा जा जुळ रे मा। हा। बरोबर। काई होगो तो जन? येन मालम छ काई हुआ? वागेन पूछो, वागेन। हा। ई केतनी मिरग्या। मिरग्या कोण आपणो रे? तो इतिहास देखा। हा। ये हमार जे छचार छ। हा रे। अंगी भजन नवदेरो छ, 90। हा। हा, 1990रो। हा। अजून गारो छूजी। वा, वा। हा। हा। सगळे महाराज की जय। महाराज की जय। महाराज की जय। तारुणी। मांगीलाल यादव। मांगीलाल यादव, रमणा खाता तांडा, धन्यवाद। शंकर यादव, तांडा, धन्यवाद। हा। लाईन मेले अंगार। तो सारी कोलियार बाजार। सारी? कोलियार बाजार। करा हो? हा रे। करा हो? करा। डोकरा के। हा। हम आतेर छेनी। छेनी। हम गडेवाळ छा। गडेवाळ छा। हम लढेवाळ छा। हा। हो। हा। हम गडेवाळ छा रे, लढेवाळ छा। हा, हा। पण कला, हा रे। तमारो राळ। हा। अफगाणिस्तानेती तमार मूळ छ। हा। अफगाणिस्तानेती। हा, मूळ। मूळ छ, मूळ। वा, वा। वतोती सिंदुराळे बंजारा आयो। हा, वा। कोणसो राळेमा? सिंदुराळेमा। सिंदुराळेमा आयो तो कोण गोरमाटी छी तू। हा, वा। कोनी काई? हा, वा। और सारू कच। हा। अर्जुन भाऊ चव्हाण नायक, रेवाळो खापा तांडा, एरा सामुती 108 चिल्लर छे। उचकुच। जाणन केवो छे? तारो इतिहास जुने काळेर छ रे गोरमाटी। नायकी नसा नायकी नसा वाळेर छ। हा बा। रामेश्वर चव्हाण, कलेक्टर। हमारे रामेश्वर भाऊ चव्हाण। हा, रेवाळो आचरवाणी। नागपूर, कलेक्टर ऑफिसेर माई आज बाबू करतारी छ। कलेक्टर ऑफिसेर माई ऑफिसर, हा, ऑफिसर कार्यकर्ता, ऑफिसर कर्मचारी, कलेक्टर ऑफिसर कर्मचारी। हा। ये हमारे भाई सामुती 101 रुपया सबरे भेन मळो। आणि हमारे मोठे छोरे सामुती 501। मरगी ठोर, मरगी ठोर, हा। मरगी ठोर। वन लावणी खेचाना। ए, हकारनी, हकारनी, हकारनी। गणेश टेलर। गणेश भाऊ टेलर, रेवाळ कोंडाळी, ये हमारे मित्र सामुती 101 रुपया पारितोषिक में धन्यवाद, धन्यवाद। शेजारी उद्योग खजवाना जावा, हमेनी तकलीफ छे, तमेन तकलीफ छे। न जाते तो 6 वाजे ताणी गावा। न जाते हो तो 6 वाजे ताणी गावा। अन जाते हो तो एकच वेळा हंगोळे नाही उठून घर जावा। एक एक जाय बा, हमार कसो तरी वाटच हमने ना, जो काही जाके तीन बाई बाई जाती घणो नींद बी है। कार्यक्रम ही गुड्यान जोरदार रेवाळो छ। हो या, सारा 6 बजे ताणी कार्यक्रम चालेवाळो छ। कसे ना 8 वाजे ताणी? 8 बजे। नाश्ता है का वो बड़ी? और नाश्ता गिट्टा कचरा भोकनी हो। हम चोर चुकच। बेन खरो को, ये जकोण की। हाँ, लीलाबाई पेंडाले मार को। हाँ, हाँ, वो तो ये दे जमेनी। कहा? डर छ, वन हवार सपाटे पडमेली भूत लाग जाव चुंगू। 12 जमेच नी वो। वो हवार सपाटे पडमेली छ, अन वन भूत लाग जाच। देखो भाई, एक हमार बाई कम करना के तम तांडेवाळ। कहा की वो बाई हवा लाग गी ती लारेवाळ। हाँ, लगवीन गी न वतच पडगी। वतच पडगी, पण मग पाणी दिनो, जन उठे आईच। वा, वा। अन न जाय तो मन जावं लागे चोपताने। ये, चले आना पान की दुकान पे। वाह। अभी 3:30 बजे, कितने बजे रे? 2:45। हाँ। चले आना पान की दुकान पे। 2:45 बजे। हैं? काय के? 3:30 कचोडी। आणि आपण काय करायचं? 2:45 बजे। हा, ठीक आहे, पण हवा लाग जावत लवकर सरपंच। हा। अरे, कांड्री मर जाय हमार मास्तर रू। कोनी हवा लागत ना? कोण आता चुचावाळ छ? अरे, पाणी दो पच। हा, चमक गी छू। जाणन केरो छू। ईच काय? हा। तर भजन कसं? हा, हा। हा वा। हम राठोड, हमार राठोड। हा। चक्रीकरण माई हमार चव्हाण। चव्हाण। धारे नांगरेर माई पवार। पवार। ओ। हा वा। चित्तूरगडेर माई जाधव। जाधव। जम्बूगडेर माई आडे। आडे। जम्बूगडेर माई। हा, आडे। पण दी गड लारती हुये। हा वा। दी गड लारती हुये। लारती हुये, जोर नाम चित्तूर। हा। आणि ओर नाम जो कोण? जम्बू। जम्बू। पण ये तीन छ। हा। तीन गोर मोहन के बेटे। बेटे। तीन गोर। हा, मोहन के बेटे। राधा, वरुण आणि पाया। हा, वा। राधारो राठोड, वरुणरो चव्हाण आणि पायारो पवार। पवार, वा। हमारा इतिहास है। हा, हा। हमारा हा, इतिहास। इतिहास है। हा, वा। हा, ये भोकनी फोकनी काय असो गीत। हा, वा। वो दुनिया का जाव छे। हा। हे, कुणसा? धोलाई दुधाना माई। करेर छेनी। हा। हा, स्वच्छ तांडरू। ताल आईन चाय किधर? किधर ताल तंबूर आईन चाय। ताल सोर कट, ताल सोर। ला। हा। ताल सोर ले। हा, वो आईन चाय। ला, आईन। ले रे बा। जसं काय गोडी गोडी छे। ए धोलाई। हा, लीलाबाई पेंडाले मार कोशिश करी। आईनी, आईनी। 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 आवछा, आवछा। तम निकास तोर आईनी। झाडा लागगी चोंदून। कसे ना आया? हा। झाडे लागी पेटेन मरोडा मार री ती बोलेवाळा बाई। हा, हा। हानू कर री ती। मन केला हानू, म ओळख लिदो। हा। हानू म्हणजे हांगेन। हा। हानू म्हणजे? हांगेन। हानू म्हणजे पाणी पियेन। पाणी पियेन। हानू म्हणजे? पाणी पियेन। हानू म्हणजे? लगीन। लगीन। हा। आणि हानू म्हणजे? सबस्क्राईब करो। घंटी बेल। वो तो वात छे। हा। वो केला मन जाता जाता। हा। मग जाव डबो भरून। हा। हा। हानू ब्रेक लागेन चाय। हा। हा। का करो छो? अन अतरा तापडपणो का करेर छ? फक्त तम घर चले जाय करन डर लागच। तम घर चले जाय करन डर लागच, अतरा पोळा फुट जाय, हा। ये कार्यक्रम शो चलो जाय। वा, वा। अब 60 वर्ष मनक्या छू। हा। बरोबर छ? हा। 59 काही तो? 60। 60 काही? हा, आणि एकच। मार जाऊं छु, इमानदारीती नींद आईनी घर जान। से डील दुखच। हा। 45 भजनेर वय छ मार। हा। 45, 14 वर्षेरो रू। हा। 12 वर्षेरो, जन हाणे हाणे भजन। ओ, 14 वर्षेती भजन लखतो चलो, छोटा मोटर भजन छे, अनु चोरी मोरीती केरी लेरो न बोलेरो, हुर। हा, हा। कतरा जन मातो दिनो हे लोबा महाराज मार गळे प हात फेरो, 78 माई भजन बोलीस करन को मार गुरु। उ शिव गो, मरो मनक्या जीवतो बचाय जको आप मनक्या छे ऊ। जेन गाडीन ले जा रे ते, मार गामेम छ, 40 क्विंटलेर पंगत पुरेनी। हा। 40 क्विंटल घऊ। हा। सिराज नकळ, 80 वजांशी, वो पुरेनी, चटणीन पुरेनी। 40 क्विंटल घऊ। घऊ। आता लीला सात पूछ। हा बा। 100-150 दिंडी। वेळ मळेनी लोकुना। हा, हा। वो गामेर झुमा तीर्थ क्षेत्रच मारो गाम। लोभिवंत महाराज होतो तो मार गळे प हात फेरन गो। वदनेती अजेताणी गातो हिंडू छु म। अटला तरी गातो हिंडू छु। हा। आपण दुधेर माई धोती कुण कना धोय ते? कना? सिंदूर माई दुधेर नंदी चालती ती गोड शिकवाडवाळ सारखं छ। हा, छ। असं छ काई? हा। सिंदूर माई दुधेर नंदीर माई पोळवाळ औलाद इदेक बेटी होरी। हेच। हेच दुधेम पोळवाळ। हा। आणि आपण दारून पोळती हिंड चाव लागा। हा नी। कच्च भोकनी हो, लावो ना। हा। उसको लाना सरपंच। हा, लीलाबाई, जल्दी, जल्दी, पहले जा, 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 वर कडदुकरी सोय दे, सोय दे। हा। सो जाय, दोन दोन पिसा मत दो फक्त। वर सारू केरच। हा। म कच, हा। तू कन मार कच कपडा चोरलो, हम दीदी कपडा लेगी ती काय, पामणे गी ती काय पाणी पोयन। हा। पाणी पोयन काय, पामणे जावच काय? अरे इंदूर कन कपडा कोनी रे, एकच कपडा रे। हा। अन वो जो कोण भगवान श्रीकृष्णेती खोड करेर। हा। अन हानूच गजानन महाराजने बुटी बुटी बाई छान छान रे, आवडी आवडी बाई। हा। हवा आवडी आवडी बाई जर हानू गजानन महाराजने जर पडगी वे पाणीम, तो गाळच कतरा को उठो ये पाणीरो। वो गाळ उठगो करन तो गावडी पाणी कोनी पीदी। अहो, हावरा गाळ उठगो करन गावडी पाणी कोनी पीदी। हा। हवा। गाळ उठगो नी पूर्ण वो। लव असं। लव हवा। अन मन केरीच, हा। तू कच चोर छी कच, हमार कपडा लेगो कच। हम तमार कपडा गिपडा काई कोन लेगो। काई कोन लेगे, हा। तमेन फक्त खोड भुलाय सारू। भुलाय सारू। अन वजी काई केरीच, हा। ये चोरी करे शिकावे, शिकावे तो भगवान श्री कृष्ण कच। हा। म केर सारू चोरी कीदो जो कोण केदू? हा। केदू तो न? हा, केदू। केदू? केदू। हा। हा। ए, काळ्या, हा। पेंड्या, हा। सुदाम्या, हा। मोडक्या, हा। वाकड्या, गरीब घर रे। हा। म राजार कुंडा रू, हा। मार घर दही दुधेर काई काळ कोनी रे। पण येंदूर मळतो तो कोनी, हा। करतानी येंदूर सारू चोरी कीदो। हा, हा, राधा केलन। हा। हो। हो। किसना तोती लागच मन घोर। घोर। हा। हा। गोकुळेर चोर, हा। दही चोर लेगो। हा? हा। राधा केरीच। हा बा। हा। राधा केरी मारो किसना। अनुमत कर, मला सांग। हा, राधा केरी मारे जीवेन घोर, गोकुळेरो चोर, दही मारी चोर लेगो। कुणस दही? ई चोर लेगो, ई दही कच, ये दही न। वो खाटी पीटी दही मत जावजो। आध्यात्मिक वाळ बेटे जात। हा। राधा केरीच? हा। हा, लागरो घोर। घोर। किसन तू चोर, ई कना चलो जाय चोरीती। हा। चोरीती कना चलो जाय। हा, ये फक्त लागे आगे। हा, जी। मार भजनेम संवाद रच। हा। मार भजनेम ज्ञान रच। ज्ञान रच। मार भजनेम जो कोण शब्द व्याकरण होच। हा। होच काय हो माई? रूढ, ए, तिकली। ए, भाकरी वा। उंदून मार कल्लार पजाऊचू जाजो उंदून। हा। पजाऊचू म्हणजे मारू नी। हा, हा, पजारू। शब्द, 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 शब्दती मारूचू। येंदून भांदूचू आज। येंदून भांदूचू। केती? शब्देती, शब्देती। केती? शब्देती। क्या बात, क्या बात। हा। वाह। हा। राधा केरी मन। बापू, यो काई धाटे चलिया। हा? ये छचार केरो, ये छचार केरो, डोकरी मारच केरो। म मारो नी वो, तम लोड मत लो। हा, हमारे एक छोरा उबरेन केरो, चाल बेटा, डोकरा डोकरीन मारच के लागो। हा, राधा केरी मन लागरो घोर, गोकुळरो चोर न दही मारी चोरलो। कना? येर माई, ई शरीर छ जको देह छ, अन भगवान येर चोरी करस, भगवान येर चोरी कीदो छ, अन ई दही चोरन एक दन जायवाळ छ, ये पर हिसाब रखाडो, वोवडी माटेर दही छ, वोवडी गोकुळेर माई माटेर दही छ, दही छ। अन शरीर सारू, हा बा। ये देह चोरी होवा छ एक दन। हा बा। कारण भजन कसं? हा, हा। राधा चोरी। हा, पूर्ण कडवो केर जाई, शेवटेर दी कडवो केरो, अन पछे हेट वतार लेरो। हा। तम अतरी तकलीफ बनतलो, मन कळरो तमार घाणे विरीज करन। हा। अन अरे मन तो बरू छ। बारे जाय देनी। नागपूर रोडे लागे देनी। अन हिशोद करन कचिये। अब तमेन काई को, मन तकलीफ छ काई? लबाडी सबाडी कन खूप तकलीफ छ नी। हा। आ रोड अब लागे देनी। लागे देनी। महाराज। हा, गाडी उभरे। हम एवढीन चले जा। की? हा। कते नी जाय नी, गाडी मत जाव ढेर। गाडी मत जाव यवतमाळ ताणी। हा। कोकच, महाराज। हा। हम वर्धा गाडी लाग जाय। हा। वतेर हम कारंजा पर्यंत चले जा। चले जाव। अकोला पर्यंत चले जा। हा। महाराज। हो। बरोबर करते नी? हा। मार कर चुसे। हा। मार कर। जनी कोकच, बापू। हा। तू झाड मत जो, कोर कोर वोडू पिसा काटली कस। हाव नी, डर लागत नी। खोळा मोळा झाड जाय देईन। हा। का? पिसा हमार कन दे जो कच। अन बोलरो चुकून मरमरन। हा। वही बोल रे ढेर। मग काय वो बोल रे कोणी केरो काय? पण हिशोब पाडे ना। हा। अब को काई छ इनामेम कुण काई रच, राजार परपुट कोई गाळी दच। जो आप कतरा चोर, चोर जाणन केरो चोर। एवढी पाच सहा खपा लिहिली होती। हे? પછી। महाराज, एवढी आज घेऊन दिले हो। पच दोनी। पच दोनी। पोतो दे, पोतो। काय रे, मार पोतोन खाई दे। हा, खाई दे। राधा चोरी मना। छोरा, घरी चोरी कर, अरे छोरा, घरी नुकसान कर, करतानी कर, हमने रोक सकता नहीं। विचार कर, करतानी कर, तेरा छोरा। क्या बात है। ऑर्केस्ट्रा फीके पडच हमार कन। हाव। बीडेर माई गे ते बीडेर माई हम। हा, हा। हा। हा बा। नगर जिल्हार माई गे। हा। आंध्रा कर्नाटकेर माई गे, तेलंगाणार माई। हा बा। ओ। हा, हा। मरगे लोक 10-10 गामेर लोक र हमार कन। हा, हा। ये वाघ न बोले वाळ। हा। हा, पिलपिला वाळ। हा बा। ये वाघ। हा। हट रे। हा, खर वात छे नी रे। खर वात। म खोटो बोलरो छु काई? हो रे। वाघण काई, वाघण पिलपिला वाळ नी काका? हा। पिलपिला वाळ काई? हा बा। तू काई केजरो कोनी बरा? वाघण पिलपिला वाळ रच काई? पिलपिला वाळी। हा? हा, हा। पण वाघ एकलोच। वाघ एकलो। केर सारू वाघ एकलो? हा। म कमाई करायला लावू छु। वा। म शिकार करू छु। हा, वा। तू बालबच्चा समाळ। समाळ। आणि तू आयतो पायतो खो। हा नी। आयतो पायतो खावच। हा, हा। एक वाघ शिकार करत 1000 होते, ती चार वाघ खावच। टीम देखे कोनी? Team, team, team. हा। टीम देखे ना, प्राणी संग्रहालय। हा। देखे कोनी? देख। हा। पिओ पाणी, पाणी पिलो, पाणी पिलो, भगवानी। मरायची काई तू? हा रे। ए, सर्दी वेगी तर मार जाके रीट गीट सकट निकळत माथे मायरो। हा। का की मनक्याच बसवत नाही। हा रे। एंदूर नोटेप छ काई ये? छ काई देखो ये नोटेप। छ काई? छ काई रे, नोटेप छ काई रे? छे। मन मोदी आहे मोदी। केला। मोदी केला मोदी। केला ई नोटला। बोले, जीजाजी। हा। जी, मन दोनों एक चुके नहीं। हा। जीजाजी, गांधी का बोले मुंह लंबा था, अभी तुम्हारा मैं नोट बदला था, अभी नवीन नोट निकालता का लागो। हा। अन तुम्हारा फोटो चाहिए का लागो। वा रे वा। अब मार सरीक माते, गोले मातेर छ देखो नोटेप। येला। पेली नोटेप जो कोण लांबो गांधी छ, छे काई? लांबे मुंडेर गांधी। अब मार फोटो छू। मार फोटो छ झित्री। हा। झित्री, तमार फोटो छ काई नोटेप? छ काई? तमार फोटो छ? हा, हा। ये वाघेर फोटो छ नोटेप। वा, वा, वा। मारे सरीको छ। हा, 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 हा। वाघ। खर वात। मन देखली दे नोटे माईती। हा। मन हानू देखली दे, दगाडे नोटू। हा, येला। मन हानू देखली दे, धोळे धोळे मा। नोट चालेर गरज छेनी। ए भोकनी। मन हानू देखली दे, हानू लाई हाय दे। मन हानू देखली दे, नोट चालू वेगी। नोट। हा। अन धोळे धोळे गांधीन दकाय तो कवडी कडक नोट रे चालेनी। चालेनी, चाले। अन मन देखत लोक धोळेर माई। मन काई काळेर माई देखेनी। हा, हा। केर माई देखत? हा, धोळे मा। हा, क्या बात। वा। क्या बात। हा नी। आपणी तो आपणी पछाण रे दादा झुलरे। झुलरे मा। ए, झुलरे मा कोनी, तो डाया माईती पछाणो, झुलरे माईती पछाणो। हा। पछाणलो? हा। झुलरे माईती? हा। मेरे क्या किरबिर किरबिर क्या कह रहा रे? हा नी। सीधी बात है, बोल। बोल। हा। हा। आपणी तो आपणी पछाण रे दादा झुलरे मा। हा। हा। पाना सरीकी पातळी लुंगेरी वणिया। हा। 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 दादा झुलरे मा। कतच मालम छ? कच्च। येन मालम छ कोण? ए! जळगावचा मुतेवाळा। हा। ए, बुऱ्हाणपुरेवाळा। हा। तोन कुणसो भजन बोलरो छी, तरस खप खप लागरी तो। हा, रीस मत करो। म्हणजे तम जागे बेसू। ये आयडियाच मारी। हाव ने तारो पाणी पीदो, दी बाटली पीगो। बापू, तू लगेच कररो का कोनी? हा? तार पिवशी कतच? हा? आयो कोनी? मन केरो सार दन पाणी पिऊचू, सवार कलाक 1:30 वाजस्तोर लगी करू चुक लागो। ए, साहेब। हा। जाणन, 1 मिनिट। साहेब, राठोड छेनी तू? पवार छ पवार, पछ वो येर भाई छ नी? केरो? लीलार भाई छ। हा, वा। पण मार साळो हच नी वो? वा। पण साळेन कोनी कुतो केन कुमा? हा, हा। एरे सारू केर छ। हा, हा। लीला की? हा। पछाणलं करन। हा। ये माईती पछाण दुचुवन। हा। कुणसो? हा। हा। मन म्हणजे मिरग्या। हा। मन म्हणजे मिरग्या। मिरग्या। हा। अन पछू ये माईती पछाणो कोनी। हा। वन वळखाणी आई कोनी। कोनी। पण जाय दोन आध्यात्मिक कळेनी। हा। काकू निकाल लागरो छोरो। हा। निकाल लागो छोरो। हा। करन भजन, हा। हा। बाबा, हा बा। आपणो भजन छ। हा। हा, तारो इतिहास जुने। काळेच। रेगेच दी तीन भजन छ ये। हा। हा, वजी बकम चालू तो, हा। हा बा, हा। खांडेर, खांडेरच भजन रो। हा। आपणे काय भजन बोललेर छ? हा। आपणे काय चोरी चारीत लायर छ के? हा। हे, ये। पण भजन कसं? हा, हा. केर बदल? हा वा। संगीता बदल। वा। केर बदल? हा। संगीता बदल झगडो हो राठोडेरो आणि चव्हाणेरो। चव्हाणे। हा, वतेती फूट पडी छ आपणी। हा वा। आपण गडेवाळ छा। हा। वतेती आयवाळ कोनी। हा वा। पण मोहम्मद घोरीरो राजा आयो। वा वा। हो, कोनी काय? जना पृथ्वीराज चव्हाणे डाव डोळा फोड नाखे। हा। पृथ्वीराज चव्हाण। हा, डाव डाव डोळा फोड नाखे। फोड नाखे, फोड नाखे। पृथ्वीराज चव्हाण मोहम्मद घोरी 21 मुळा जीतो। जीतो। कतरी मुळा? 21 मुळा। 21 मुळा जीतो, पण माफ कर दिनो। हा वा। पण मोहम्मद घोरी एकच मुळा जीतो। जीतो पण। वो कला, "मोहम्मद, मुझे माफ कर दीजिए।" हा, हा। कोनी का? राजार नियम छ कला, माफ करेनी। हा। राजार नियम छ। हा, माफ करे। माफ करेनी कला। हा, हा, हा। जना 900।